फिर मन्ने तो न्यू ए तो बूझी है। चुप! मेरे फैसले के खिलाफ आज तक किसे ने ना आवाज उठाई है अर ना उठाण द्यूं। फिर मैं तो या बात बूझूं हूँ के बिना देखे बहू किसे ने ल्याओगे के घर ने? खुद सोच के देखो आप, ये थारी बेटी है, न्यू कोन्या के अणजाण आदमी का हाथ में जेवड़ा पकड़ा दोगे। डंगर पशु कोनी या, थम ब्याह की तैयारी कर ल्याए इसकी। मेरी छोरी का लायक सै यो? चुप हो जा, मन्ने के कही है? मेल खाओ चाहे ना खाओ, यो फैसला मेरा है अर ब्याह इब्बे होगा। बाबू, न्यू एकदम तो ब्याह कौन करया करे? अर मेरी भी मर्जी ना पूछी तमने, कम ते कम मेरे ते पूछ तो लेंदे। बाबू, ब्याह के रोज रोज होवे हैं, ब्याह के रंग चा होया करे हैं। अर जीजी की तो इब उम्र भी ना होई है, देख तो ल्यो, थमने न्यू क्यूकर ब्याह कर दोगे? तेरे पै किसे ने सलाह मांगी है के? ये सलाह कोना देंदी, बतावे है आपने के बेटियां के ब्याह के के रंग चा होया करें। घणी बोलण लागी किमे? स्याणा, बोलदी कोना मैं किमे भी, मेरा मुंह बंद है। पर यो छोरा म्हारा पसंद कोनी आया। तेरे पसंद ना पसंद तै के हो है? बाबू, जिंदगी तो जीजी ने काटणी है ना इसके गेला। चुप। इस घर में वो ही होगा जो मैं चाहूंगा। तो थम चाहो वो कर ल्यो, कम ते कम इसा तो होणा चाहिए बालक जो मेरी बेटी का जीवन साथी बनेगा, चालदा अच्छा लागे इसका गेला। मन्ने न्यू कह रखी है ना मेरे आगे चुप रहा कर। बाबू, मेरी माँ का ना मारे, तू जिस तरह कहेगा मैं उस तरह कर लूंगी, पीछे कोनी हटूं। ना बेटी, आज तक तेरा बाप की हरेक बात मानी है मन्ने, मार भी खाई है, और आज चुप ना रहूं। आज मेरी बेटियां की जिंदगी का सवाल है। माँ, रहण दे ना। मेरी बेटी की जिंदगी बर्बाद ना होण दूं मैं। अच्छा, तो इब तू बगावत करेगी? इस घर तै लिकड़ तू। ना बाबू, बाबू नहीं, जिस तरह तू कहेगा मैं उस तरह करने ने तैयार हूँ। माँ, माँ, कोई बात नहीं, मान जा ना, शादी तो एक दिन होनी थी, आज नहीं तो काल, इब हो जाएगी तो। समझा दे ना तू। माँ, संभाल अपने आप ने, कोई बात नहीं, के बेरा मेरे संजोग इसे गेले लिख राखे हों। आगे नै आ। ले जा इसने। बाबू। भीतर हो, भीतर। दे दिया जेवड़ा कसाइयां का हाथ में। माँ, इसे के निर्भाग हैं हम, जो बापू म्हारे गेल यो सलूक करण लाग रहा है। क्यों, क्यों करण लाग रहा है म्हारे गेल न्यू? बेटी, तेरे बाप नै औरत जात तै नफरत है। नफरत? पर क्यों? यो ब्याह तै पहले किसे तै प्यार करया करदा, अर इसके घरक्यां नै हाँ भी कर ली थी, पर वा छोरी कोना मानी, वा इसने छोड़ के चली गई। फिर इसके घरक्यां नै मेरे गेल धक्के तै ब्याह कर दिया। तो माँ, मन्ने भी देख कर राजी कोना यो। इसमें म्हारी के गलती है? तो उस एक औरत की सजा अपने सारे परिवार ने क्यों मिलण लाग रही है? इसमें उसका कोई कसूर कोनी, अपनी किस्मत माड़ी है। एक एक सांस हमने घुट घुट के जीनी पड़ेगी। अपनी किस्मत माड़ी कोनी माँ, अपनी किस्मत माड़ी बना राखी है बाबू ने, कि उसने कोई कहणिया कोन्या। उसने कोई कहणिया कोनी बेटी, अर ना वो माने। आज तक 20 साल हो गए, मेरी ए बात कोनी मानी उसने, तो औरां की के मानेगा? इब तो मैं हूँ, मेरी जाए बात तो वो तन्ने जीते ही मार देगा। सही है, उसके हाथां तो मर जांगी, वो शांति तो मिल जाएगी आत्मा ने। तू पागल हो रही है के? मैं किसके बाणे चढ़ूंगी फिर? जीजी कित आवेगी? के बात, के देखा है? घर ने कोई कोनी, वो रस्म होया करे। एक बात बताऊं, आगे नै आ। आगै नै हो ले। और ये रस्म, जाके घर का काम कर ले, समझी? अर या जबान है ना, लिकड़नी नहीं चाहिए, ना तो जान तै मार दा बाहर नहीं लगाऊंगा। न्यू करोगे थम? कम तै कम तम तो मेरे गेल्या ढंग सिर बोल लो। मेरे बाप नै तो सारी जिंदगी मेरे गेल्या इस तरह का बर्ताव राख्या, लेकिन हमनै तो साथ में जिंदगी बिताणी है। 1-2 साल कोनी, बुढ़ापे तक साथ रहणा। तो अगर हम इस रिश्ते नै सोच समझ के चलावांगे, तो म्हारी जिंदगी अच्छी निकलेगी। ये डोंडरे करके ना दिखावै, मेरी जिंदगी तो पहले ही बढ़िया चाल रही थी। तू इस घर में नौकरानी है अर ब्याह न्यू करया है, मन्नै टाइम पर टूक मिल जा। टूक तो मैं टाइम पे ही दे दूंगी थारे ते, काम करण ते कदे पीछे कोनी हटी मैं। बस इतना चाहूँ कि दो घड़ी प्यार तै बात कर लोगे ना, तो मेरा भी मन शांत हो। मैं तो न्यू सोचूं था हाथ ए नहीं ठाऊं, खुशी का दिन है, लेकिन तू के मानै है? आगै नै मर ले। फालतू के नाटक करके दिखावै है। आगै नै हो ले, पैर कोनी टूट रे, ना मेहंदी लाग री। न्यू के देखै है, आड़े रहणा है तन्नै? तन्नै के सोची थी, कोठी बंगले में रहगी? भीतर नै मर ले अर कर ले काम, भूख लाग रही है मन्नै। माँ। हाँ। 5 महीने हो गए रजनी नै गए, उसका कोई अता पता बेरा है? ठीक है ना है, कित है, कित नी है? मन्नै के बेरा बेटी, तेरे बाप नै बेरा। उस छोरी का तो इसा काम कर दिया तेरे बाप नै, जणू बेच दी, आंख्यां ए कोन्या दिखदी। 5 महीने हो गए, ना उसनै मिलाण ल्यांदा। माँ, हमनै तो उस बटेऊ के फोन नंबर का भी ना बेरा। कम तै कम रजनी का हालचाल तो पूछ लेवै। तू बाबू तै कह के देख ले ना एक बै, जे हमनै ले चालै तो। ताई। संदीप। हाँ ताई। आज तो वारी आया बेटा। ताई, दूसरे गाम में जा रहा था मैं। अच्छा बेटा, वो भी तू तो कई दिन में आया है। ठीक सै बेटा, ले रोटी ले आऊं तेरे खातर मैं, खा लिए। ताई। हाँ। रोटी तो मैं पाछै खाऊंगा, एक बात करनी थी थारे तै। हाँ बोल बेटा, के बात सै? ताई, इसी के मजबूरी होगी थी जो रजनी बेबे इसा घर में ब्याह दी, जमा ताई तो धक्के मारे हैं उसके। के हो गया भाई, तन्नै रजनी देखी थी के किते? बेबे, उसकी इतनी दुर्गति हो रही है, घर नै ना तो खाण नै, ना ओढ़ण पहरण नै। अर वो बटेऊ नै टायर पंचर आली दुकान कर रहा है, उसनै उड़ै ले जे है अर सब दिन काम पै लगाए रखा है उसनै। भाई, हम के राजी हैं उसकी या दुर्गति देख के, पर जो भगवान नै भाग में लिख दिया, वो तो होके रहेगा। संदीप, ये जो भी कुछ होया है ना, इसके बारे में हमनै कुछ कोनी बेरा। अर चल, छोड़ इन बातां नै, रोटी खा ले तू आज। ताई, तम तो माँ बाप थे, उस बेबे के बारे में अच्छा ही सोचो रे। जिसका माँ बाप नहीं हो, उस बालक की दुर्गति हो जा है, पर जिसके जिंदे हो ना, उसकी इतनी दुर्गति नहीं होनी चाहिए। बेटा, उसके तो जिंदे ही मर रहे हैं। कोई माँ बाप राजी कोनी भाई, अपनी छोरी नै न्यू देख के। हाँ। फिर जिसके उल्टे लाग रहे हो ना, उसके होते सुहानते मर जाया करै। बेबे, इतने उल्टे भी नहीं लगने चाहिए। मैंने जब वा बेबे देखी ना, मेरी आंख्यां में भी पानी आ गया था। संदीप, एक बात तो बता मन्नै, है कौन सा गाम में बेबे? हाँ ताई, बेरा है, बडेसरा गाम में। बेरा है ना तन्नै? पर बेटा, तू म्हारे धोरै आण की टाल कर दिया कर बेशक तै। और रजनी धोरै जरूर जाया कर, उसका बेरा लेके आया कर। ताई, तम चिंता ना करो, जिस बांडे नै एक गरीब की सेवा करी है, रोटी खुआई है, कपड़े दिए हैं, न्यू मान ले, वा मेरी बाहण है और उसका ध्यान रख्या करूंगा मैं, राजी खुशी का बेरा लिया करूंगा अर जाया भी करूंगा बेबे धोरै मैं। ठीक है बेटा, अर एक काम और कर दिए, उस पै फोन फान हो तो फोन करवा दिए, तू जावै जिब एक बै। आ जा इब, रोटी खा ले, बैठ के बतलावांगे ताई बेटा। इस राम नै भी ना तो बरसदा अर ना खुलदा, खराब माटी कर राखी है डांगरां की भी अर गेला म्हारी। कहूंगी काजल के बाबू नै, रेत गिरवावैगा थोड़ा बहुत और। आड़ै लागी रहगी, घर नै भी किमे काम होगा? घर नै काम तो सारा कर आई थी मैं, रोटी रह रही थी, वो काजल नै कह आई थी मैं, बणा लिए बेटी। या गां बैठदी कोन्या, दुखी पा री है, यो ठाण एक सा करूं थी। रोटी टुक आळा खुद कर लिया कर, काजल का लोभ ना देखे। मतलब? मतलब उसका रिश्ता कर दिया मन्नै। अर थम कहो थे ना, टेम कोनी मिल्या रजनी आळा ब्याह में। एक हफ्ता का टेम है थारे धोरै, इब किमे रंग चा करणे हो कर लियो। स्याणा, फेर इब कती देख भाळ कै रिश्ता करया होगा, कुण सा गाम का है, पढ़ रह्या है कि ना पढ़ रह्या है, के काम करै है। फेर वाए बात करै है ना, वो मेरा काम है। फेर स्याणा, तेरै कोई दिल नाम की चीज सै कोनी? बेटियां नै ब्याहवै है, कुएं में ना धकाणी ये। वा एक ब्याही थी 6 महीना पहल्या, उसका तो कोई अता पता कोनी। वा जीवै सै के मरै सै, कित सै, के करै सै, हैं? तेरे ते कई बार समझा रखी है मन्नै, मेरे बीच में ना बोल्या कर। मैं बीच में कोना बोलदी, अर कहूँ जिब थम मेरै मारण बाज ल्यो हो। जन्म दे राख्या बेटियां ताईं, वो न्यू कसाइयां के देण खातर कोन्या। पहली बार मन्नै सोची है, जिद्दे थारे ते एक हफ्ता टेम दिया है, किमे करणा हो कर ल्यो, मेरे बीच में नहीं बोलेगी। स्याणा, मैं बीच में कोना बोलदी, बस मन्नै एक बार न्यू तो बता दो, काजल आळा बटेऊ काम के करै? और बताऊं? चाहे अगला भीख मांगदा हो, टोकरी ढोंदा हो, तेरी छोरी नै टूक खुआए देगा। फेर स्याणा, के एकली रोटियां की जरूरत हो के? चुप। हे भगवान, तन्नै क्यूं दी थी मेरे तै बेटी? इस तै बढ़िया तो ना ए देंदा तो ठीक थी। अर ना मन्नै न्यू बेरा था कि मेरी बेटी गेल्या या बणेगी, ना मैं जामदे घेटी में गूंठा दे दूं। अर इसा भी कोई बाप होया करै के जो अपणी बेटियां नै कुएं में धका दे? तावळी तावळी हाथ चला ले, और भी काम सै? हो ही गया जी, बस थोड़ा सा रह गया। होगी डिम्पल भाई बाइक ठीक? हाँ होगी भाई, ले जा। पैसे तो ले लेते इस पर। इस बात की तू भड़क ना ले, वो काम मेरा है, किस पर रुपये लेणे हैं और किस पर नहीं। दिखै रंदा, सिर में मार दिया ना, खून आवैंगे। वो मैं न्यू कहूँ थी, अपनी रोटियां में तै एक रोटी ला देंदे मन्नै, भूख लाग रही है। काम करया कोनी, भूख तन्नै पहले लाग गई। ले। न्यू के देखण लाग रही है? तावळी खा ले अर फेर काम कै लाग जा। माँ। हाँ। मैं तो नाटूं थी ना इतने घामड़े में, तू मत आवै, मैं ले आऊंगी, पर तू मानी नहीं मेरी बात। ये तो बेटा तू एकली दुखी होवेगी, दोनों माँ बेटी ले चालांगे। तू लाकड़ी धर ले अर मैं यो सुक्का घाल ल्यूंगी। तो के घणा बड्डा काम था माँ, दो गेड़े कर द्यूं है, एक बार लाकड़ी गेर आऊं है अर एक बार सुक्का ले जाऊं। तू भी पर मेरी गेला गेला रहेगी। तेरे बाबू का दिमाग का बेरा है ना, 1 मिनट में कह देगा, छोरी भेज राखी सै, तू को गई ना। ओहो माँ, बाबू भी कती ए न्यू सोच ले है, मैं जमा ए बाळक सूं, जणु मन्ने किमे काम ए ना करणा आवै, कि मैं किते चली जांगी। बेटा, बात जाण की कोन्या, तन्ने बेरा सै स्याणी बेटी ना घाली जावै एकली, माँ गेल गेल रह ना, जब बढ़िया रह, आजकल टाइम कोन्या। ए माँ, ठीक सै, मेरे भाह में तो तू एकली ए ले जाती इन्ने बेशक तै, मन्ने कोई शौक ना है गर्मी में हांडण का, पर फेर एकली उड़ै देख के बाबू फेर छो में आवै, छोरी एकली घर नै है, उन्ने भी तो तेरी पूछड़ कै बांध के राखणी हूँ मैं। ठीक सै, इब हो गए हो तो चालां। माँ, बस दो चार लाकड़ी और बांध ल्यूं, फेर चालांगे। फेर नू है, मन्ने काल नै आणा पड़ेगा। देखिए, कदे मरवा ले एकाधी सूल। के देखण लाग रह्या बेटा तू? किमे ना माँ। बेटा, मैं सारी समझू सूं, मन्ने ना चलाओ, मैं तेरी माँ सूं। इसी किमे बात कोनी माँ, मन्ने तो नुए रोक ली थी गाड़ी। बेटा, जिस छोरी ने तू देखण लाग रह्या है, आज का जमाना में देखी बहुत अच्छी छोरी है, इतनी सीधी सादी। जै या अपणा घर की बहू बण ज्या तो किसा करावै? मेरी बात सुणो जी, थारी भलाई इसे में है, मैं हाथ जोड़ के कहूँ हूँ, चले जाओ आड़े तै। जै इसका बाबू आ गया ना, तो किमे और बात हो जाएगी। माता जी, तम नू ना सोचियो, अमीर घर के हैं तो इतना मुंह पाड़ेंगे, हमने कुछ ना चाहिए। कौन है ये? अपणे रिश्तेदारी में भी कोनी। ये काजल का हाथ मांगण आए हैं। थम हमने जाणो हो? ना जी। फिर अनजान के घर नू कुकर आ गए? जी, हमने तो या बलाई में देखी थी और पसंद आ गई जी, रिश्ता लेके आ गया। हमने किमे कोनी चाहिए, सूखी छोरी चाहिए है। तो मेरी छोरी का रिश्ता हो रहा है। हमने कोनी बेरा था जी। जै हमने बेरा होता तो हम क्यां नै आवां थे। ये बेरा पाट गया ने, जाओ। रिश्ता ना करणा ठीक सै जी, पर थोड़ा बोलण का तो लिहाज राखो। नुए बोल्या करूँ मैं। बेटा जाओ। के बात, घणी दया आवै तन्ने? चल माँ। आए गए की इज्जत करया करें जी, नू नहीं करया करें। अर तू बलाई में इसे खातर जाया करे के? छोरां पे डोरे डालेगी अर तू उनके लीस ने बजा देगी। ना बाबू, इसी कोई बात कोन्या। हमने तो बेरा भी ना था वे आ जांगे घर नै नू। थारे आगे हुई है जो बात हुई है, माँ तै कुछ मत ना कहियो। सारा इसे का करया धरया है। मन्ने के कर दिया? मन्ने के पीले चावल दे के बुलाए थे? आपे आगे भीतर। मैं तो कहूँ भी थी चले जाओ जी, इसका बाबू आ गया तो रोले करेगा। 4 दिन ब्याह के रह रहे हैं, किमे काम बाकी रह रहा हो ना, पूरा कर लो। ठीक है। और आज पाछे इसका घर तै बाहर निकलना बंद है, जब तक इसका ब्याह नहीं हो जा। बाबू, मैं उसने जान चुप! चुप रह। ठीक सै। चल। बेबे, बेबे काजल। संदीप, के बात बेटा, तड़के ही तो तू आया ही था, इब दोबारा क्यों आ गया? मैं तो बहुत जरूरी काम आया हूँ ताई। अरे आड़ै ताऊ तो नहीं है ना? ना बेटा, तेरा ताऊ तो बाहर जा रहा है। एक बार बेबे काजल ने बुला दे। बात के है, मन्ने बता दे। बेबे ने तो आण दे ताई। के बात होगी माँ? यो संदीप बुलावै बेबे, के काम है तेरे तै? क्या हो गया भाई? बेबे, वो जो तेरा रिश्ता लेके आए थे ना, हाँ। वो गुल्लू नाम का छोरा था, वो मन्ने रास्ता में मिला था और उसने ना एक कागजी दी है और नू बोल्या, ये उड़ै पहुंचा दिए काजल के घर ने। ना भाई, बाबू ने देख ली ना तो मारेगा, हम ना लेवां। संदीप, तन्ने बेरा ना तेरे ताऊ के दिमाग का, हमने माँ बेटियां ने काट के दाब देगा। अर गेला तन्ने, कड़े तू या पर्ची लेके आया, इसने लेके उल्टा भाज जा। ताई, मन्ने भी बेरा है, यो गलत सै, पर काजल नै मेरी बेबे लागै है। अर छोरा नै मन्नै बहुत बढ़िया लाग्या अर संस्कारी बालक लाग्या है। अर के बेरा के जरूरी लिख राख्या होगा, एक बार बेबे पढ़ लेगी अर ताऊ तै डर मन्नै भी लागै है। काजल, तू मन्नै पहली नजर में पसंद आ गई थी। ज्यां तै मैं अपनी माँ नै लेके आया था थारे घर नै रिश्ते खातर, लेकिन तेरे बाबू का व्यवहार देख के मन्नै इसा लागै है कि थम परेशान हो। अगर तू मेरा साथ देवे तो मैं थमनै इस चंगुल तै मुक्त कर सकूं हूँ। माँ, काजल, माँ। रजनी, तू कड़े थी बेटी, इतने दिन हो गए। इसी कड़े सी ब्याह दी तेरे बाप ने, तन्ने शकल ए कोनी दिखाई मारती। के करूं माँ मैं, मैं खुद मजबूर हो गई थी। थारी शकल देखण वास्ते मेरी आंख तरस गई थी। काजल, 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 देख रजनी आ गई। जीजी, जीजी, तू कित चली गई थी? कितने दिन हो गए, तन्ने मेरी याद नहीं आई, तू मेरे ते मिलण भी नहीं आई। याद तो बहुत आवे है काजल, पर के करूं, मजबूर इतनी हो रही हूँ मैं। उस घर में तै मेरा बाहर पैर निकालना, मन्ने बेरा है कितना मुश्किल है। इतनी कैदी तो जेल में भी नहीं मिलती जितनी मन्ने उस घर में मिलण लाग रही है। बस बेटी, तू आ गई नहीं। इब मैं तन्ने किते ना जाण दूं माँ। ना माँ, या बात नहीं है। मैं तम दोनों तै देखण आई थी कि तम ठीक हो या नहीं हो। जे बाबू ने डिम्पल ने बेरा लाग गया ना, तो वो मन्ने भी जान तै मार देंगे और तमने भी। ना जीजी, मैं मर जाऊंगी, मैं जान तै मर जाऊंगी, लेकिन मैं इब तन्ने ना जाण दूं। भीतर चाल। मान जा बेटी। हाँ। ना जावे तू। मान जा ना मेरी बात। मार देगा हमने, तीनों माँ बेटी कट्ठी मर जावांगे। इब्बे भी तो मरने लाग रहे हैं, कौन सी सुख की जिंदगी जी रही हूँ मैं? इसी जिंदगी की जरूरत कोना हमने। छोटी, देख बात सुन, टेंशन ना ले, भगवान एक ना एक दिन म्हारे दिन जरूर ठीक करेगा। क्योंकि कद, कद जीजी, कद आवेंगे वे दिन? कितने साल चले गए, कितने महीने चले गए, तेरा ब्याह हो गया, बाबू मेरा भी ब्याह करने की कह रहा है, मन्ने भी धकेल देगा इस कुएं में। हाँ बेटा। फिर कुछ नहीं हो सकता जीजी, मत जा, मत जा जीजी, मत जा मन्ने छोड़ के। ना लाडो, खड़ी हो, एक बार खड़ी हो। ना, ना कर इस तरह, मैं मजबूर हूँ, मेरा भी मन ना करता थारे धोरे तै जाण का, लेकिन मैं के करूँ, जाणा पड़ेगा मन्ने। बेटी, एक बात बता मन्ने, तू ठीक रह है के उधर? हाँ माँ। हाँ? ठीक ए रहूँ हूँ, जिस तरह तू आज तक रहंदी आई, वही जिंदगी मेरी है माँ। खुश हूँ, ऐन अच्छा पति मिल रहा, ऐन अच्छा घर बार, तीनों टाइम की रोटी थाली में खुद सज के आवे है और मैं खाऊं हूँ। बेटा, मैं मेरी जिंदगी तो काट ली, पर इब मेरे थारी बर्दाश्त नहीं होंदी। मेरी औलाद इतनी दुखी, अरे मैं जिंदा हांडू हूँ, कोई हक कोनी मेरा जीण का। माँ, जिब तक ये सांस भगवान ना छीने ना, तो ये कोनी जांदे। तो भगवान ने या बात कही है कि जद अगर मन्ने थारे में सांस घाले है ना, तो अपनी जिंदगी का संघर्ष तमने खुद लड़ना पड़ेगा, ना कि कोई और लड़ेगा आके। अर मैं जाऊँ हूँ माँ। बेटा, ना। माँ। रजनी। ना। जीजी। जीजी, मत जावे। माँ। देख, मैं कितनी मजबूर लुगाई हूँ। मेरी बेटी खातर कुछ भी नहीं कर सकती मैं। माँ, मैं संभाल अपने आप ने। अल्लाह। एक दिन ब्याह का रह रहा है, मन्ने कोई गड़बड़ नहीं चाहिए। ना। समझ गए ना? ठीक है बाबू। नहीं, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। के फायदा है इस नरक का? चल मर जावे जाके। बेटी, मेरी बात सुन तू। मेरा कोई भरोसा कोनी, मैं कै साल की हूँ। तू एक काम कर बेटी, गुल्लू तै बात करके अर तू ब्याह कर ले। तन्ने बेरा ना, रजनी की भी जिंदगी नरक कर दी थी तेरे बाप ने। तू बावली हो रही है के माँ? के बोलण लाग रही है? मैं तन्ने छोड़ के कित्ते ना जाऊं। बेटा, मेरे पीछे अपनी जिंदगी खराब ना करे तू। मैं तो रह लूंगी जिस तरह रखेगा तेरा बाप। पर बेटी, हाथ जोड़ के कहूँ, चली जा तू इस घर ना तै। माँ, मैं ना जाऊं, तन्ने अपनी गेल्यां लेके जाऊंगी। तू लिकड़ जा इस नरक तै। आज मेरे बाकी कोना, मेरी बेटी के कितने मारे, मेरे मार लेंदा, मन्ने पीट लेंदा, काट देंदा मन्ने। क्यों पीट लेंदा? तू फ्री की है के? मैं फ्री की आ रही हूँ बेटा। इसी के नफरत होगी माँ बाबू ने औरत जात तै, जो कती जान तै मारण पे तुल रहा है। न्यू कह्या करे, औरत तो घर की लक्ष्मी हो है। अरे इसने वे लक्ष्मी ठोकरां में रोल राखी है। अरे जिसते बाबू ने जन्म दिया, वा भी तो एक औरत ही थी। उसके कोनी समझ में आवे बेटी ये बात। उसने तो एक ए जिद पकड़ राखी है कि मन्ने लुगाई जात तै नफरत है। नफरत है तो एक ए बारी में मार देवे, जला देवे। न्यू रोज रोज क्यों गला घोटण लाग रहा है हमारा? घुट घुट के क्यों मारण लाग रहा है? बेटा, इन बातां खातर टाइम नहीं है इब। जो मैं कहूँ ना, मेरी बात मान ले। चल, खड़ी हो। सारी तैयारी कर लो, वो पूछण आले हैं, चाल रहे हैं। ताऊ, ये पत्तल भी ल्याया और डिस्पोजल गिलास है, कटोरी है। ठीक करया भाई, तेरी ताई ने पकड़ा ये। 50 प्लेट है ये। अच्छा, और वो गिलास भी ल्याया के? हाँ, ये रहे नीचे ने। हाँ भाई, के सुणो हूँ मैं यो? के सुण्या जी? बूझे मेरे पे है, क्यों अत्याचार करे है? तेरे पे केस लाग रहा है, अत्याचार करे, मारपीट करे निकला तू। किसने करया केस? केस मन्ने करया है। एक ने तो मिल गया इंसाफ, ये बारी इनकी है। इसके आगी समझ में, थारी बारी है समझण की। यो मेरा घर का मामला है, बीच में बोलणिया तू कौन? घर का मामला है ना, जीता मारेगा। घर का मामला जिब ती था, जिब थारे घर ना था। ये पुलिस संभालेगी इसने। अरे शर्म आणी चाहिए तन्ने। बाप का मतलब के हो, तन्ने बेरा भी है? बाप का मतलब हो अपने बालकां की रक्षा करना, उनने पढ़ावे, लिखावे, लायक बनावे। पर तन्ने के करया? एक तो नरक में धकेल दी और दूसरी की तैयारी कर रहा है। मेरे गेले भी तो अत्याचार होया था, जिसने मैं अपना सब कुछ मानू था, वा मन्ने छोड़ के चली गई। जिद पाछे मन्ने औरत जात ते नफरत होगी। तो बाबू, उसमें म्हारा के कसूर था, माँ का के कसूर था? हमने के बिगाड़ा था तेरा? पर बाबू, ये तो भगवान ने खुद दिखा रखी है, ये पांच उंगली एक सरी नहीं होंदी, अलग-अलग होवे है। इस तरह इंसान होया करे, एक जिसे कोनी होंदे सारे। इसी नफरत थी तो जिस कोख तै जन्म लिया, वा कोख भी एक लुगाई ए की थी। बेशरम है जनाब, इसका कोई दया धर्म कोनी, इसने गिरफ्तार करो। चलो, इब्बे भी कोई पश्चाताप नहीं है। ना माँ, रोवे मत तू, आज तो हमने मुक्ति मिली है नरक ते। हाँ, तू माँ। रोण लाग रही है। म्हारे भी आज तो अच्छे दिन होवेंगे और हम भी खुशी खुशी रहोगे। बेटा, चाहे वो किसा ए भी था, था तो थारा बाप। था माँ, इस चीज का हमने भी दुख सै, लेकिन तू टेंशन ना ले। दुख? कुछ दिन। जीजी, कोई दुख कोनी हमने इस बात का। वो म्हारा बाप था ही कोनी, इतने मारा करता वो म्हारे। तो के हो गया? माँ बाप हाथ उठा दिया करे अपनी औलाद पे, तो इसका मतलब नू कोनी कि वे म्हारे माँ बाप कोनी। एक दो महीने अंदर रहेंगे ना, तो थोड़ी सी दिमाग सेंटर में आवेगा उनका, फिर छुड़ा लावेंगे। ना जी, या बात आपकी गलत है। बालक गलती कर दे जद माँ बाप मारे, वो सही है, लेकिन बिना गलती जब माँ बाप मारे, वो टॉर्चर होया करे, जो वे करया करदे थारे ऊपर। अरे माँ, इब म्हारा बाप कोनी वो, इब म्हारे माँ भी तू अर म्हारा बाप भी तू, तू है सब कुछ। सही कहा बेबे काजल, बुराई का अंत आया करे, अर अंत आ गया ताऊ का।